ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः। ॐ सौं शरवणभव। श्रीं ह्रीं क्लीं क्लौं सौं नमः।